श्री राम जय राम जय जय राम। आज की श्री राम कथा में रवा लोग के स्वागत बा। काल सुनावल गए रहे कि मनु शत्रुपा के मन में ग्लानि भइल। वो लोग घर छोड़ के वन खातिर जाए के तैयारी कैलस। 100 साल के हमनी के उम्र होत रहे पहले। हमनी के वेद पुराण में लिखल बा, जीवेम शरदः शतम्। 100 साल तक जियल जाओ। ये जिंदगी कैसन होको? शृणुयाम शरदः शतम्। 100 वर्ष तक हमनी के ठीक से सुनाई पड़ सके। पश्याम शरदः शतम्। 100 वर्ष तक लौकत रहो। और सुने खातिर कैसन सुनल जाओ? एकरा खातिर ऋषि मुनि लोग लिखलक, भद्रम कर्णैभिः शृणुयाम देवा। कि भद्र भद्र सुनल जाओ, अच्छा अच्छा सुनल जाओ। 100 वर्ष की उम्र के 4 भाग में बांटल गए रहे। पहला भाग के कहल जात रहे ब्रह्मचर्य आश्रम। 4 गो आश्रम की व्यवस्था भई रहे। दूसरा के कहल जात रहे गृहस्थ आश्रम। और तीसर के नाम रहे वानप्रस्थ आश्रम। और आखिरी चौथा रहे संन्यास आश्रम। ये 4 आश्रमन में जिंदगी इतना आसान हो जाए कि संसार के कार्य करत करत आदमी परलोक के भी सब व्यवस्था कर लेत रहे। ब्रह्मचर्य में शक्ति साधना कइल जाला, ज्ञान अर्जन कइल जाला, शरीर के मन के तन के सब मजबूत कइल जाला। 25 वर्ष तक विद्यार्थी गुरुकुल में रहत रहलन। ज्ञान प्राप्त करके अपना घरे 25 वर्ष का उम्र में लौट के आवस। ओकरा बाद उनकर ब्याह होके और ब्याह के बाद गृहस्थ आश्रम में प्रवेश होके के नियम रहे। आज लोग कहेला कि सास बहू में पटरी नहीं खात। का पहला जमाना में भी सास बहू में पटरी ना खात रहे। सास बहू लड़ते रहत रहे लोग। सच्चाई तो ई बा कि सास बहू कबहू साथ में ना रहत रहे लोग। रुआ कहे तो कहाँ रहत हुई लोग। 25 वर्ष में जब बेटा लौट के आवस गुरुकुल से पढ़ाई करके, तो माई बाप उनकर ब्याह करके गृहस्थ आश्रम में प्रवेश करा के अपने वानप्रस्थ खातिर चल जाए लोग। वो घरी उनकर 50 वर्ष के उम्र हो जात रहे। वानप्रस्थ के मतलब होला कि गृहस्थी पूरा भइल, बिजनेस व्यापार पूरा हो गईल। अब तनी समाज के सेवा कइल जाओ, थोड़ा भगवान के भजन कइल जाओ। कहीं कुटिया बना के, कहीं अलग से रह के, और बीच बीच में अपना बेटा बहू के ख्याल भी आके करत रहे। जब 50 के बाद वानप्रस्थ में 75 साल की उम्र हो जात रहे, तो सन्यास लियात रहे। एक खातिर कि संसार में हमने रह लेनी, संसार के कर्तव्य पालन हो गई। अब जहाँ जाए के बा वहू जा खातिर तैयारी कर जाओ। तो सन्यास का मतलब कि एकदम खाली भगवान खातिर जिए वाला जिंदगी, जो ना में संसार के कोनो लालच लगाओ, मोह ना होको। संसार में रहत रहत भगवान के भजन करके परलोक समारे की व्यवस्था के सन्यास कहल जाता है। हमने कर्जा में जिए नहीं। जे भी धरती पर आइल बा, मातृ ऋण, पितृ ऋण, देव ऋण, ऋषि ऋण, कई तरह के कर्जा बा। मातृ ऋण पितृ ऋण से ऋण होके खातिर एगो बालक के जन्म दे के ओकर संवार के ओकरा के निमन नागरिक बना के समाज में स्थापित करे वाला व्यवस्था से मातृ ऋण पितृ ऋण से आदमी ऋण होत रहे। और साथ में अपना बूढ़ माई बाप की सेवा करके भी मातृ ऋण पितृ ऋण से ऋण भइल जाला। समाज में जौन भी चीज हमनी का मिलल बा, एगो पेन भी हमनी लेवे जाता नहीं तो सोचतनी कि 5 रुपया 10 रुपया में मिल जाता। कि हो बनावे वाला ना होको तो 10 रुपया में पेन ना मिले। एगो कपड़ा किने हमने जानी तो सोचनी 100-200 रुपया में ये कपड़ा मिल जाता। वो कपड़ा के केहू ना बनावे वाला होको तो कपड़ा कितनो पैसा लगावल जाई ना मिली। ऐसे ही एगो किताब किन के 100 रुपया में हमने पढ़ के ज्ञान ले लेता नहीं, लेकिन वो ज्ञान ऋषि मुनि कितना कठिन तपस्या करके प्राप्त कर ले वालों, तो खाली 100 रुपया में वो ज्ञान नहीं मिल सकता। कठिन तपस्या
ऋषि मुनि के साधु संत के वो ज्ञान में लागल बा, तो ऋषि ऋण देव ऋण ऐसन कर्जा हमनी के ऊपर बा, तो समाज सेवा वानप्रस्थ के रूप में कह के वो ऋण से भी उऋण होके के व्यवस्था ऋषि मुनि बनैले रहे। आज हमने साधारण आदमी ये बात ना समझ सकेले और यह बात मन में रहेला कि ये सब पूजा पाठ तो खाली साधु लोग खातिर है, बाकी जेकरा मनुष्य जीवन मिलल बा हर आदमी के कर्तव्य है कि जिंदगी में समाज के, घर के, परिवार के कर्तव्य पालन करत करत वो एक दिन साधु बनो। सन्यासी बने के मन ना हो कि आज के जमाना में ऐसी स्थिति नहीं के कि हर आदमी सन्यासी बन सको, तो कम से कम बुढ़ापा में कोशिश करे के चाहिए कि एक आध महीना खातिर तो सन्यासी जैसे जीवन जी सके आदमी, एक आध हफ्ता खातिर तो कोनो तीर्थ में जाके कुछ पूजा पाठ ध्यान भजन हो सके, जो ना से धीरे धीरे अभ्यास हो जाए, भगवान में मन लागी, तो परलोक जाए के समय, इस संसार छोड़े के समय तकलीफ ना हो। मनु शत्रुपा घर के त्याग कदलक लो, दोनों जाने जाता लो, और उन लोग के देख के गोस्वामी तुलसीदास जी लिखत अने कि पंथ जात सो हहि मति धीरा, ज्ञान भक्ति जी में धरे शरीरा। रास्ता में दोनों पति पत्नी जाता लोग ऐसा लौकता कि जैसे साक्षात ज्ञान और भक्ति जा रहल वालो। केहू मर्द मेहरारू के बुढ़ापा में ज्ञान भक्ति के उपमा दियाओ, ये आसान काम नहीं के। ब्याह पहले होत रहे तो इहो एगो संस्कार है। आजकल तो कागज पर लिख के ब्याह होता और कागज पर लिख के ब्याह खत्म हो जाता। 7 जन्म खातिर ये ब्याह होत रहे, अब पत्नी धर्म पत्नी के रूप में रहत रहली। हमनी के संस्कृति में पति पत्नी के संबंध बड़ा पवित्र संबंध मानल जाला। दूसरा देश में ये नियम नहीं के। अमेरिका में एगो अमेरिकन स्त्री हमरा से पूछली कि बाबा रवा लोग के देश में एक ही को ब्याह से रह जाला लोग, हमने कनी कि तहनी के देश में का होला? तो बोले हमारी 7वां ब्याह। तो लड़का भैका के का होला? तो कोनो पहलका पति के साथ, तो कोनो दूसर का पति के साथ, तो कोनो सरकार पालन पोषण कर दिया। ये सब हमनी की संस्कृति में ना होला। हमनी के संस्कृति में पति पत्नी एगो गाड़ी के 2 पहिया के रूप में रहत रहे लोग, और पति पत्नी समभाव से जी के धर्म पथ पे आगे बढ़त रहे लोग। पत्नी पति खातिर और पति पत्नी खातिर उनकर जीवन समर्पित रहे। राजा हरिश्चंद्र के घटना सुनले होके बोलोगे कि राजा हरिश्चंद्र का श्री राम जय जय कि राजा हरिश्चंद्र सपना में अपन राजपाठ दान कर देने। उनकर पत्नी उनका से पूछबो न कैली कि सपना में दान कैल कहीं दान होला। वहां का स्वीकार कर लेनी कि हमार पति देव दान कर दिले बनी, भले ही सपना में कैले बनी तो दान हो गई राजपाठ। आजकल के केहू रही तो कहित कि हमारा अकाउंट अलग बा, राहुल अकाउंट अलग बा, दान करे के बा तो अपना में से करी, हमरा में से मत करी। हरिश्चंद्र राजा दान कदनी सपना में सब राजपाट, जब कम पड़ गई तो अपनहु बचा गई, पत्नी भी बिक गई, बेटा भी बेचा गई। दर दर के ठोकर खाए लागल लो। राजा हरिश्चंद्र श्मशान में जाके नौकरी करे लगले। एक दिन उनका बेटा की मृत्यु हो गई, मर गई लड़का। शमशान में जब लेके उनकर पत्नी पहुंचली है लाश बेटा के, और जब लाश जरावे खातिर पैसा देवे के पड़त रहे, कर देवे के पड़त रहे, टैक्स देवे के पड़त रहे। तो जब राजा हरिश्चंद्र अनहरिया में ना चिन्ह पहले कि हमरे पत्नी है, तो कहे लगले कि बिना करके ये शमशान में कोनो लाश ना जरेला। रोए लगली, कहे लगली हमरा लगे कुछ नहीं के, और बेटा के नाम धा के पोका फार के रोज की हाय रोहित हाय रोहित। हरिश्चंद्र पूछले कि देवी कहीं एकर नाम रोहित है, अयोध्या के राजकुमार तना है, कहीं तहार नाम तारामती तना है? वो कहे लगली कि रउआ कैसे पता बा कि हमार नाम तारामती है? तो हरिश्चंद्र कहले कि देवी हमें अभागा रोहित के पिता हरिश्चंद्र है,
बकिर ये स्मशान में बिना पैसा दिले लाश ना जरेला। वो कहली हमरे लगे कुछ नहीं किया। हरिश्चंद्र झटपटाए लगले और कहले कि देवी जौना सत्य खातिर हम तहरा के बेचनी, अपना आप के बेच के शमशान में लाश जरावतानी, जौना खातिर अपना प्राण से प्यारा रोहित के बेच देनी, तू सोचत रो आज हम उस सत्य के छोड़ दी, असंभव बा। तारामती कहली कि स्वामी हम ऐसे कहा कहतनी। अपन साड़ी के फाड़ के वो कफन बनैली और दे के लाश जरावल गई। कहे के मतलब ये बा कि पति पत्नी के इतना प्रेम रहे प्राचीन काल में। हरिश्चंद्र जैसा एगो पत्नी सहारा होली पति के, जन्म जन्म के रिश्ता होला। एगो बहुत बड़ा लेखक भैले महावीर प्रसाद द्विवेदी, लिखस लेकिन लिखला से घर के खर्चा ना चलत रहे। तो साथी लोग समझेलक कि ये सब धार्मिक सामाजिक किताब लिखला से खर्चा कैसे चली, कि कुछ ऐसा चटपटा लिखी जो न से वो किताब बेकाय लागो और घर के खर्चा भी चल जाओ। मन में उनका लिखे लगले, एगो किताब लिखले जो ना के नाम रखले सुहाग रात। एक दिन उनकर पत्नी किताब देख ली, रोए लगली, कहली कि रउआ जैसन ज्ञानी और समाज के पथ प्रदर्शक ऐसन घटिया ऐसन गंदा किताब लिखी तो समाज की कहाँ दिशा मिली और समाज के का हुई। वो किताब के सनूक में बंद कर दिली, कली के एकरा के काला पानी के सजा दिया था कि समाज में जे दिशा देवे वाला आदमी बा, जे मार्गदर्शक बा, जे चिंतन देवे वाला बा, जे राह दिखावे वाले बा, वो लोग ऐसन काम नहीं कर सकत। ऐसन पत्नी सदविचार वाला रहली जो उनकर दिशा भी बदल गई और वहां का अच्छा लिखे लगनी। एक बार एक ऋषि, एक विद्वान, उनकर ब्याह भइल। ब्याह के भइला के बाद भी वहां का एगो ग्रंथ लिखे के कार्य में जुटल रहनी और ग्रंथ लिखे में बहुत बरस लागल। ग्रंथ जब तक लिखात रहल तब तक उनकर पत्नी उनकर सेवा करत रहली और वो इतना डूबल रहले अपना काम में कि उनका ख्याले ना भइल कि उनकर ब्याह हो गइल बा। के उनकर सेवा करता उनका पते ना चलल। जैसे ही ग्रंथ के रचना पूरा भइल, वहां का संकल्प लेने कि अब हमार कार्य पूरा भइल, अब हमारा सन्यास लेवे के बा। जैसे ही सन्यास ले ले, ध्यान पड़ल के सामने एगो मेहरारू खड़ा बाड़ी। पूछले कि रउआ के है? तो पत्नी हंसत हंसत कहली कि स्वामी हम राउर पत्नी है, हमरा से राउर ब्याह भइल बा, इतना दिन से रउआ सेवा में हमें रहनी है। अब वो रोए लगले कि हमरा से बड़ा भारी भूल हो गई, हम तो अब सन्यास के संकल्प ले ले बानी, ये गृहस्थी कैसे चली। तो पत्नी कहली कि पत्नी के धर्म होला पति के सहयोग कई, रोवा सन्यास के संकल्प ले ले बानी तो रोवा संकल्प में हम बाधक ना बने, रोवा सन्यासी बनी रो हम सहयोग करें। भाव विभोर होके वहां का वो ग्रंथ के नाम रखने भामती जो उनकर पत्नी के नाम रहे, वो विद्वान रही पंडित वाचस्पति मिश्र। पति पत्नी के सहयोग से जीवन के गाड़ी चलेला। हमनी के संस्कृति में धर्म में पत्नी के बहुत बड़ा सहयोग, पति के महानता में पति के आगे बढ़े में रहल बा। श्री राम जय जय। पंथ जात सो हहि मति धीरा, ज्ञान भगति जिमे धरे शरीरा। रास्ता में मनु सतरूपा जी जात रहे लोग, ज्ञान भक्ति के रूप में गोस्वामी जी के लोकल पति पत्नी के प्रेम और सहयोग के चर्चा होत रहा। एक इतिहास के घटना और सुना रहल बने। मुंशी राम जी नाम के एक व्यक्ति रहले। जब उनकर ब्याह भइल तो उनका शराब पिए की आदत रहे और बहुत देर से अपना घर में लौटस। रोज पत्नी खाना लेके इंतजार करस, जब तक वो भोजन ना करस तब तक पत्नी भोजन ना करस। एक दिन रात भर वो ना लौटले और पत्नी ऐसे ही सिरहाने बैठ के भोजन लेके इंतजार करत रह गई। जब वो अइले तो दूसरा दिन उनका बड़ा दुख भइल, मन में बड़ा गलानी भइल। सोचे लगले कि जौन पत्नी हमरा खातिर इतना इंतजार करतिया, जोन हमार सेवा करतिया और हम नशा में डूबल बानी। वो दिन से उनकर जिंदगी बदल गई और वही मुंशी राम आगे चल के
आर्य समाज के बहुत बड़ा संत स्वामी श्रद्धानंद जी के नाम से विख्यात भईनी और वहां का गुरुकुल कांगड़ी विश्वविद्यालय की स्थापना करी। ये प्रेम बड़ा अद्भुत बा, सहयोग सहकार से घर चलेला। एगो पति पत्नी रहे लोग, दोनों गरीब रहे लोग, दोनों के अगाध प्रेम रहे। बकिर दोनों आदमी के जब एक दिन विवाह दिवस आयल, दोनों लोग सोचत रहे कि कुछ न कुछ उपहार दी, लेकिन कुछ ना रहे देवे के। पति का लगे घड़ी पुरान रहे, उमें चेन टूट गई रहे। पत्नी का लगे केस में लगाओ के क्लिप ना रहे। तो दोनों लोग सोचे कि कुछ कल जाओ। उन्हें पति देव गईले घड़ी बेच के एगो क्लिप कीन ले ले। इन्हें पत्नी गईली जाके अपन केस कटवा के बेच के एगो घड़ी के चेन कीन के लिए ली। दोनों जाने जब मिलल हलो तो पत्नी के नजर पति के हाथ पर पड़ल तो घड़ी नहीं खे, और पति के नजर पत्नी के केस पर पड़ल तो केस नहीं खे। दोनों लोग हंसे लागल। ये प्रेम अद्भुत बा। आज के जमाना में संबंध बड़ा बिगड़ गईल बा। बुढ़ापा में ज्ञान और भक्ति के उपमा के पति पत्नी के दिया बड़ा मुश्किल बा। यहाँ तो ब्याह होते 36 के आंकड़ा शुरू हो जाता, लोग लड़े लागता। इस संस्कार न हो के को समझौता हो गइल बा। हमनी के संस्कृति में कोनो तलाक शब्द ना रहे। छोट छोट बात में संबंध टूट जाता, तलाक हो जाता। कोनो बात खातिर बात हो को तो बात हुई, बकरी यहाँ तो बिना बातों के लड़ाई शुरू हो जाता। एगो बेटी अपना बाप से पूछली कि पापा लड़ाई होला हम सुनले बनी, बाकी लड़ाई कैसे शुरू होला ये हमरा ना बुझाला, तनी समझा देती हमरा के कि लड़ैया होला कैसे। लोग लड़ेला बकरी हमरा नहीं के पता कि कैसे शुरू होला। तो पतिदेव कहले कि बेटी मान ल कि अमेरिका भारत पे आक्रमण कर दो भारत पर, तो इहो जवाब दी कि ना, तो लड़ाई शुरू हो जाई। तो पत्नी उन्हें रसोई में खाना बनावत रही, कहली कि ए जी सुनी, अमेरिका के इतना हिम्मत बा कि भारत पर आक्रमण कर दी। तो कहली कि ए जी हम खाली उदाहरण नु देता नहीं। तो पत्नी कहते रहे ऐसा उदाहरण मत दी, अमेरिका के हिम्मत बा। तो कहले बेटी मान ल चाइना आक्रमण कर देलस, तब हूं तो भारत जवाब दी। तो कहली कि चाइना के हिम्मत बा, अमेरिका के हिम्मते नहीं खे तो चाइना कैसे हिम्मत हो गई। अब बात बढ़े लगल, वहां का कहीं कि हम उदाहरण देता नहीं। अब पत्नी कस कैसे उदाहरण देवल जाला। अब बात बिगड़े लागल, वहां से जूता निकाल के फेंकनी वहां का, यहाँ से बेलन निकाल के फेंकनी है, बेलना निकाल के। झगड़ा शुरू हो गई है। बेटी बीच में कहती है कि पापा रोक जाए, बुझा गई झगड़ा कैसे शुरू होला। एगो पति पत्नी लड़त रहे लोग। पति देव रनी डॉक्टर, पत्नी रली वकील। दोनों लोग के लड़ाई बढ़े लागल। तो उनका कहीं जाए के रहे इंटरव्यू देवे के पति देव के, तो लिख के दे लें कि ए जी हमरा भोरे जाए के बा 5 बजे, तनी जगा दे। सुतले रह गए 9 बजे ले। अब खिसिया के कहता ना कि हम कल रहनी ना जगैलू हो। तो कहते रही ए जी हम जगा दिल रहनी है, उठनी है ना रहुआ, तो कहाँ जगैलू हो। तो जैसे रहुआ हमरा के कहले रहनी जगावे के लिख के, तो हमू लिख के सिरहाना धो दिल रहनी कि 5 बज गइल बा, उठ जाइए। तो जब बोला चाली बंद होला तो ऐसा ही होला। एगो घर में बोला चाली बंद हो गई रहे तो काम घर के कैसे चले। तो पति देव आवस होने से, तो पत्नी कस की ना के उससे बोला चाली ना के उसे के हो, अतनी तरकारी कीन के ले आओ ना के हो। तो वहां का तरकारी कीन के ले आई, कहीं कि ना के उससे बोला चाली ना के उसे के हो, तरकारी आ गई बना दे के हो। तो वहां का बनाई या बना के खाना धो दी, कहीं की बन गई बा, ना के उसे बोला चाली ना के उसे के हो, खाना बन गई बा खा ले के हो। और वहां खा के धो दी थरिया, कहीं की ना के उसे बोला चाली ना के उसे के हो, हम खा ले मैंने थरिया ले जाओ के हो। ये कथा बिहान और सुरावल जाई, आज यही जब समाप्त कर जाता। भगवान के नाम के सुमिरन के साथ आज की कथा समाप्त कर जाई। आई हमने के साथ रो लोग कीर्तन में शामिल हो गए। राम कहो सीताराम कहो, सीताराम कहो, सीताराम कहो, सीताराम कहो, सीताराम कहो, सीताराम कहो, सीताराम
राजा राम कहो, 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 सीताराम कहो, सीताराम कहो, सीताराम कहो, सीताराम कहो, राजा राम कहो, राजा राम कहो, राजा राम कहो, राजा राम कहो, सीताराम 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 कहो, राम कहो, राजा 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 राम